have small speeches organized by the students. Okay, and I thank all the parents who have actually taken studies of students so well that they have this daring to come on the stage and speak few words. Okay, so I now request Vedika to please come forward to give a speech. Who is talking? Stop talking. Speech manager or start. नमस्कार, माझे नाव वेदिका आहे. आज 15 ऑगस्टला भारत देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. जय हिंद, धन्यवाद. Very good, Vedika. Thank you so much. Request Pragati Pandey to please come forward and give a speech. Pragati. Krishna, you come. All the best. Start. नमस्ते. मेरा नाम प्रगति है. मुझे मेरे देश से प्यार है. मैं अपने देश के प्रति अपना कर्तव्य निभाऊंगी. Jai Hind. जय हिंद. Thank you, Pragati. I now request Kumera to please come forward. मेरा नाम मेरा गाना. मैं अपने देश से प्यार करती हूँ. मैं अपने देश के प्रति कर्तव्य निभाऊंगी. जय हिंद, जय भारत. Thank you so much, Kumera. I now request Arav Khonde to please come forward. Shivansh. Hello everyone, my name is Anav Kutakonde. Today is 15 August. We are celebrating Independence Day. India became independent on this day. Thank you so much, Arav. I now request Mitanj Gaikwad to please come forward. Good morning everyone. My name is Mitanj Gaikwad. Today's August. I wish you all a very happy Independence Day. Let us all remember their freedom fighters and celebrate Independence Day. I love my country wherever I can. Thank you. Thank you so much. I now request Devansh to please come forward. Good morning everyone. My name is Devan Sandeep Ambore. Today is our country Independence Day. We must respect our country. The great sacrifice of our freedom fighters. Jai Hind. Thank you. Thank you so much, Devansh. We now have a small patriotic song by all the students. Stand up, all of you. Stand up. खड़े रहो. उधर देखो पेरेंट्स के, मम्मी पापा की तरफ देखो. नन्ना मुन्ना राइट करना है. रेडी? नन्ना मुन्ना राइट हुआ. वैष्णवी इकडे बघ.
स्टार्ट. नन्ना मुन्ना रानी हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. रास्ते में चलूंगा मैं डर डर के, चाहे मुझे जीना पड़े मर मर के, मंजिल से पहले न लूंगा कहीं दम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम. रे गाए हम, नन्ना मुन्ना रानी हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. Thank you. Sit down. Sit down. Good, huh? अच्छा किया. नमस्कार. नमस्कार. सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, त्याचबरोबर प्री स्कूलचे सर्व पदाधिकारी, अमित शेटवस, त्याचबरोबर किरण नायर, हर्षा नायर मॅम, या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज इंडिपेंडन्स डेच्या निमित्ताने त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं होतं आणि निश्चितच तुमच्या या विश्वासाला एक योग्य दिशा या स्कूलच्या माध्यमातून मिळेल अशी सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. हॅपी इंडिपेंडन्स डे. Thank you, Rakesh sir, for your best wishes. Parents, anybody who wants to give wishes? 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश भारत स्वातंत्र्य झालेला आहे. तो गुलामीतून मुक्त झालेला आहे. त्यामुळेच आपण हा 15 ऑगस्ट हा दिन आपण साजरा केला जातो. इथे आलेल्या प्रत्येक पालकांचे मी मनापासून अभिनंदन करते आणि हर्षा मॅडमने आज मला इथे बोलवण्याची संधी दिली आणि ते 2 शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्याचे मनपूर्वक आभार मानते. उपस्थित असलेले मान्यवर, प्रमुख पाहुणे आणि किरण सर, या सर्वांचे मी आभार मानते. प्रोग्राम तर आम्ही 2 वर्षापासून बघतोय. प्रोग्रामची अरेंजमेंट वगैरे सर्व चांगलं असतं, त्याच्याबद्दल काही बोलायचं वादच. थँक्यू म्हणते. हॅपी इंडिपेंडन्स डे सर्वांना. Thank you, ma'am. Thanks a lot. Anybody else who wants to speak? मैम आरोही का स्पीच बोलने तो मेरे को याद ही नहीं है टाइम. Okay, okay. आरोही का मतलब बाहर गई, इसके वजह से गड़बड़ हो गई. एकदम शांत बसायचे. कोण बडबड करते? पटकन आहे ना मी. एकदम शांत. Point your hands. Good morning, everyone. My name is Arani. Today, we are celebrating I love my आज आपला शाळेचा 15 ऑगस्टचा कार्यक्रम आपण पार पाडत आहोत. खूप चांगल्या पद्धतीचा आपला कार्यक्रम असतो. खूप चांगल्या पद्धतीचे आपल्या मुलांचं आज आपण पाहिलं. मुलांनी खूप छान केलं. इतकं चांगलं केलं की दरवर्षी आपण जे कार्यक्रम बघत असतो, या कार्यक्रमात मुलांचं जे आपण प्रोग्रेस बघत असतो खूप चांगलं झालेलं आहे. याच्यामध्ये स्टाफचा तो खूप मोठा वाटा आहे. त्याच्या पलीकडे पालकांचाही खूप चांगला मोठा वाटा आहे की आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि शेवटी राकेश भाऊंचं पण आभार मानत आहे आणि कार्यक्रम थांबवतो. धन्यवाद. सर्वही झाले. आप जो सब लोग यहाँ पे आए तो आपके लिए हमारे लिए बहुत बड़ी बात है. जो आप यहाँ पे आके यहाँ पे बैठ के अपने बच्चों का कार्यक्रम आप देख रहे और आपने उनको लोगों को इतना सिखाया अच्छा, तो हमको भी अच्छा लग रहा है कि वो बच्चों लोग हम तो सिखा रहे हैं, लेकिन जो आप पेरेंट्स लोग हैं वो भी अच्छा सिखा रहे, वो भी ध्यान दे रहे, वो सब नहीं क्या. तो आपका भी धन्यवाद. ओके, थैंक यू. So with this, we conclude the program. I request all of you to stand straight for Vande Mataram. Everybody stand straight. Stand up everyone. और अभी अगर कोई भी हिला तो देखो, बिल्कुल हिलना नहीं है.
वाली। इधर आओ, यहाँ से ये साइड में देखो। चलो शांत खड़े रहो। अरे 2 चोटी इधर आ, इधर देख। नंतर बांधू बाबू, दोनों सुंदर। उधर देखो। यस यस, इधर देखो काव्या। Thank you. Distribute. चला आर्या, आर्या, आर्या पप्पा बोलवतात तुला, जायचं घरी। मामा टे फोटो उठेली कि मामा मामा एवढंच मी काय करू? स्पार्कलिंग परिवार जरा तो फ्रेंड्स ଏବେ ତ ଘରକୁ ଫେରୁଛୁ। ତ ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି ଆଜିକାଲି କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟରେ ନିହାତି ଜଣାନ୍ତୁ। ନା କ'ଣ ମାମା? ହଁ ହ୍ୟାପି ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେନ୍ସ ଡେ। ହ୍ୟାପି ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେନ୍ସ ଡେ ଡେ ଗୁଡ୍ ଗର୍ଲ। ଆସିକିରି ତ ଏଠି ତାର ଏବେ ଡ୍ରେସ୍ ଚେଞ୍ଜ କରିଦେଲା। ଆଉ ମୋତେ ଗୋଟେ ବିସ୍କୁଟ୍ ଦେଇଥିଲେ, ଆଉ ମାମାକୁ ତାର 3-3ଟା ବିସ୍କୁଟ୍ ମିଳୁଛି। ନାଇଁ ମୁଁ ନେମିନି, ତୁମେ ଖାଅ ତୁମ ବିସ୍କୁଟ୍। ବୁଝଛ? ଚାଲ ଚାଲ ବାପା ଖାଇବା। ଆଛ ବାପା, ଅଳ୍ପ ଖାଇକି ଯାଇଥିଲ ନା ବାପା? ସାଙ୍ଗମାନେ କାଲି ରାତିର କମଳଟା କାଚି ଦେଇଥିନି, ଏଠି ଶୁଖେଇଛି। ସେଠି ମେଘୁଆ ପାଗ କରିଛି। ମେଘଟା ଉଠିବ ନା କ'ଣ? ଆଜି ଟିକେ ବି ଖରା ଦେଖାଯାଉନି। ହଁ ଖରା ନ ପକେଇନା ଆଜି ହଇରାଣ ଏତେ ହେବ। କମଳଟା ଯଦି ନ ଶୁଖିବ ନା, ଯେତେ କମ୍ଫର୍ଟ ଦେଲେ ବି କିଛି ଲାଭ ହେବନି। ଭଗବାନ ଆଜି ଟିକେ ଖରାଟା ଦେଇଦେବୁ। ଖରା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦର୍ଶନ ନାହିଁ। ମେଘୁଆ ପାଗ ପୁରା ସକାଳ ପରି କରି ରଖିଛି।